जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहू, अउ मैं भी बहुत बढ़िया हूँ संगवारी हो। अउ अभी शाम के बजत हेबे 5:30, अउ मोला आज चाय के पिए के मन लगे संगवारी, बहुत दिनों बाद, मतलब कि मोला कभी मन नहीं लगे चाय पिए के, लेकिन आज लगिस हे शाम कन चाय पी लव ऐसे टाइप से। लेकिन गुड़ के करत रहिस हे, फिर मैं नहीं बनाया गुड़ दूध वाला, त मैं सोचा चाय शक्कर वाला बना लेथव ऐसे करके। तो चाय बनत हे दे, अउ अभी बनाहूँ मैं बंदी भाजी सूखा वाला आलू डाल के। अउ अभी गे हे पतिदेव ह बाहर संगवारी हो, मोला कुछ कुछ खाए के मन लगत हे, तो वो लाए बर गे हेबे। अउ ऐसे तो मोला करे नहीं कुछ खाए के मन, अउ मतलब कि अउ जब करथे कभी कभी अचानक से, तो मोला समझ नहीं आवे कि मोला का खाना है ऐसे करके। लेकिन जब भी मन लगथे तब मोला तीखा टाइप से मन लगथे संगवारी हो, कुछ चटपटा ऐसे वाला। तो ना गे हे हिरमी कुछ लाए बर, देखथन का लाथे ओहा, मोमोज वगैरह लाही कहीं, या फिर चाट वगैरह। चाट मंगाहूँ, देखहूँ, वो नहीं ला, अपन से चाट नहीं ला, मोमोज ला ली ओहा। अउ वैसे मैं ह बाकी पूरा प्रेगनेंसी में एकदम अदर कचर बिल्कुल भी नहीं खाया संगवारी हो, मतलब एकदम नहीं के बराबर खाया, जैसे नॉर्मल लाइफ में खावा ना वैसने बिल्कुल भी नहीं खाया मैं। मने नहीं करत रहिस हे तो काय खातेंव, है ना। बाकी पूरा घर के ही चीज ला खाए हव। अउ देखो मोर चाय भी बन गए हे, तो चलो मिलथन थोड़ी देर बाद, व्लॉग में बने रहो आप मन। तो संगवारी हो, अभी मैं काटत हवं एदी बंदी भाजी ला, लाफ्टर शेफ देखत देखत बहुत मजा आथे, सिरा गे, लेकिन इंतजार हेबे अउ नया सीजन के मजा ही, लेकिन यही मन रहिथे त अउ ज़्यादा मजा आही अगर रही ता। अउ बाकी एदे मैं काटत हूँ, फिर मिलथन। तो संगवारी हो, अभी मैं ह बनाए हवं अंडा के चीला, देख सकत हव। अउ एला ना मैं एग रोल टाइप से बनाहूँ। तो एदे मोर करा ये भी है पत्ता गोभी, तो एला डाल के एग रोल जैसे खाहूँ संगवारी हो। मोला ना बिल्कुल भी अंडा खाए के मन नहीं लागे, लेकिन जबरन मैं खाथों, जबरदस्ती खाए ले लगथे। अउ पति देव रहिथे ना, तो वही अच्छा बना के देथे मोला अंडा के चीला, जब चीला खाना रहिथे त। तो चलो, एला मैं रोल बना लेथों, ओकर बाद मिलथों। तो संगवारी हो, अब मैं आप मन करा कुछ नया चीज़ शेयर करना चाहत हूँ आज। तो ये देख सकत हो, ये टेबल हरे, जेन बहुत ज़्यादा पुराना है, कब के पता भी नहीं है संगवारी हो। अउ एकदम एकर हालत गंदा दिखत हे। तो चला संगवारी हो, एकर लुक ला चेंज करथन। तो मैं ह ना एमा लगाने वाला हूँ पेंट, काबर कि पेंट ही ऐसे चीज़ हरे जेन ह एमा रह सकथे, अउ बाकी वॉलपेपर भी लगा सकत रहे हो। लेकिन ना मैं ये वाला एक्सपेरिमेंट ला अउ मैं पहले कर चुके हूँ। एशियन पेंट से करे रहे हो ना, तो ओकर लुक बहुत अच्छा रहिस हे अउ अच्छा भी लगत रहिस हे देखे में। तो मैं सोचे हूँ ये मा भी करे जाए ऐसे करके। तो ये ला तो मैं दिवाली टाइम के ही कर चुके रहे हो संगवारी हो, लेकिन मैं आज शेयर करत हूँ, मतलब कि भूल गए रहे हूँ ये ला शेयर करे बर। तो फिर वीडियो रहिस हे तो आप मन ला मैं ह दिखावत हूँ, देख सकत हो। ये एशियन पेंट वो बाल्टी में रखा है ना, वही वाला हरे एहा नॉर्मल। तो ये ला मैं पहली सुर पतला पतला करे हवं सब में, ओकर बाद में ह सुखाइस हे, फिर मोटा एक बार अउ करे हवं, मतलब कि चार से पांच बार करे हवं, फिर एकदम अच्छा से फिनिशिंग से आइस हेबे संगवारी हो, जेन ह आप मन ला लास्ट में देखे ले मिलही। अउ ये ला ना साफ कर करके मैं ह पेंट करत रहे हवं। थोड़ा से तबीयत खराब है, तेकर नाम से आवाज़ ह आप मन ला दूसरा दिख सकथे, मत सुना सकथे। तो देख सकत हो, पूरा पेंट करत हवं। छोटे-छोटे खिला रहिस हे, ओमन ला मैं ह निकाले नहीं हवं, काबर कि ओ थोड़ा सा क्रैक हो गे रहिस ना, तेकर नाम से ही ओ खिला मन ह रहिस हेवय। तो चलो देखो संगवारी हो एकर फाइनल लुक ला। तो देख सकत हो, ये ह जब पेंट होइस ओकर बाद कैसे लगिस। ऊपर ला एकर सेती पेंट नहीं करे हवं, काबर कि एमा मैं ह अउ कुछ अलग से कलाकारी करने वाला हवं। तो संगवारी हो, एक दो बूंद ऐसे पेंट हो मा ऊपर में रहिस हे, तेला मैं ह खड़ोरत रहे हवं, ताकि सब स्मूथ रहे अउ वॉलपेपर लगावं तो फिर लगे रहे अच्छा से, ओमा हवा ववा मत भरे ऐसे करके। तो संगवारी हो, अब मैं एमा वॉलपेपर लगाने वाले हवं ऊपर में, अउ सफ़ेद कलर के, काबर कि सफ़ेद ही अच्छा दिखथे हर चीज़ में ना। सफ़ेद के साथ कोई भी कलर ला डाल दे, फिर ना वो बहुत ज़्यादा खिल के आथे। तो मैं ओकरे सेती ये टेबल ला पूरा सफ़ेद करत हवं संगवारी हो। अउ ऊपर ला मैं ह नापत रहे हवं कि कतना कन कटे, कतना कन कैसे करना है तेल ला। अउ ये वॉलपेपर ला मैं अपन किचन में यूज़ करे रहे हवं प्लेटफॉर्म में, वही वाला वॉलपेपर हरे बचे रहिस तेन ह। बाकी देख सकत हो, मैं ह एला अभी काटत हवं, फिर ओकर बाद मैं ह चिपकाहूँ। अउ चिपकाए के बाद काटबे ना संगवारी हो, तो पूरा खराब हो जाथे। तो फिर पहले शुरू नाप के काट लेना चाहिए, ओकर बाद चिपकाना चाहिए। ए जगह पति देव ला बुलावत रहेंव संगवारी हो, आ ना चिपकाए ले लागबे अइसे करके, पकड़े ले लागबे अइसे करके, तो ओह आबे नहीं करत रहिस हे, तो मैं ह अकेला कोशिश करत रहे हूँ कि मैं कर पाऊँ अइसे करके, फिर भी नहीं होइस हे, तो फिर ओह आखिरी में आइस हेबे। अउ ये ना संगवारी हो, जतने छोटे रहिथे ना, वो उतने पेचीदा रहिथे, मतलब अकेला नहीं होए ल धरे। अउ एक बार ये चिपक जथे ना, तहान ना ये निकले ले नहीं धरे, मतलब कि एक दूसरा में सट जथे ता। तो फिर मैं ओकरे सेती ओला बुलावत रहे हूँ, तो आवत नहीं रहिस हे। तो देखथन अभी कितना टाइम में आथे ओहा। अउ मैं हा बार बार ओला निकाल निकाल के चिपकाए के कोशिश करत रहे हूँ, ताकि मोर से चिपक जाए। अउ नहीं आवत रहिस, तो कंझट लग जाथे ना, बुलावत रहिबे अउ नहीं आवत। तो देखो फिर आइस हवय फाइनली। तो देखो कइसे चिपकाए हवन तेला। ये देखो चिपक गे रहिस हवय वॉलपेपर ह। तो देख सकत हो संगवारी हो, कुछ ऐसे खींच के एला चिपकाना रहिथे। अउ मैं सबसे पहली दोनों साइड ला पहली शुरू चिपकाए हूँ ऊपर के, फिर ना जेन कपड़ा रहिस हे तेला मैं हा सीधा खींचे हवं। सीधा खींचबे ना त का होथे, हवा ना साइड साइड से निकल जाथे। अउ वही ना ऐसे ऐसे करबे ना, मतलब कि अगल बगल से ऐसे, तो फिर ना ओमा पूरा हवा भर जाथे, वो अंदर में हवा भर जाथे फिर। अउ ना एमा बीच से करबे खींचबे ना संगवारी हो, तो फिर ना हवा मन निकल जाथे, तो फिर बन जाथे अच्छा से। तो चलो देखो, फाइनल लुक ला देख सकत हो, कितना जबरदस्त दिखत हेबे। अब ये वाले टेबल के मेकओवर के बारी आगे संगवारी हो। ये भी थोड़ा थोड़ा उखड़ गे रहिस हे, जेला ना मैं ह पुट्टी पाउडर से कवर करे हवं। एमा पुट्टी पाउडर ला लगा के थोड़ा से प्लेन करे के कोशिश करे हवं, ओकर बाद स्क्रैपर से स्क्रैप करे ताकि स्मूथ हो जाए अइसे करके। अब एमे भी लगाने वाले हन संगवारी हो वॉलपेपर, ताकि एकर लुक अच्छा आही अउ दिखे में भी सुंदर दिखही अइसे करके। काबर कि एकर ऊपर में हमन है ना चावल वाले कुकर ला रखथन, अउ तो फिर ओकरे नाम से मैं एकरो मेकओवर करत हव संगवारी हो। तो पहली शुरू एला मैं ह नापत रहे हव, ओकर बाद मैं एला एमा वॉलपेपर लगाहूँ। आज के बस छोटे मोटे ब्लॉग रहिस हे संगवारी हो। अच्छा लागिस होही त लाइक जरूर से कर दो, चैनल ला सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।